हार्दिक एल्गु श्रीकृष्णजन्माष्टमीय हार्दिकशुभाशय कमलकृष्णस्तुति कृष्णः करोतु कल्याणं कंसकुञ्जरकेसरी कालिङ्गीलोलकल्लोल कोलाहलकुतूहली कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः नन्दनं वसुदेवस्य नन्दगोपस्य नन्दनं यशोदानन्दनं वन्दे देवकीनन्दनं सदा नमः श्रीकृष्णचन्द्राय परिपूर्णतमाय च असङ्ख्याण्डाधिपतये गोलोकपतये नमः श्रीराधापतुभ्यं प्रजाधीशा ते नम नम श्रीनंदपुत्रा यशोदानंदनायसुत वासुदेव जगत्पते यदूतम जगन्नाथ मां पुरुषोत्तम एक भागवतम् आदौ देवकी देवि गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतिनिजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसश्चेदककौरवादिहननं कुन्तीसुतापालनं चैतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं यदक्षरपदं पृष्टं मात्रा हीनं च यद्भवेत् ತತ್ಸರ್ವಂ ಕ್ಷಮ್ಯ ತಾಂದೇವಾ ನಾರಾಯಣ ನಮೋಸ್ತುತೆ ಸದ್ಗುರು ಚರಣಾರವಿಂದಾರ್ಪಣಮಸ್ತು ಮಸ್ತು ಈ ಶ್ಲೋಕ ನಿಮಗೆ ಲೈಕ್ ಆಗಿದ್ದರೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಹಾಗೆಯೇ ಈ ಚಾನಲ್ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ರೆ ದಯಮಾಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಮತ್ತು ಉದ್ಯೋಗಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂಗೆ ಹಿಂದಿನ ವಿಡಿಯೋನಲ್ಲಿ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಹಾಕಿದ್ದೀನಿ ಅದರ ಉಪಯೋಗವನ್ನು ನೀವೆಲ್ಲ ಪಡ್ಕೋಬೇಕು ಎಲ್ರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು